अधमा मलाकर ताहि दीन्ह निज धाम। गिरिजा ते नर मंदमती जे न भजही श्री राम। सुने महतारी हो, भोले बाबा जेन हे, भोले बाबा दाई, रोज के संझा लगन बिहनिया, न बेरा न कुबेरा, हौला हौला, लोटा लोटा जल चघावत हन, नहीं दाई? भोले बाबा ला बने बने राख देबे महाराज, दया दृष्टि बढ़ाए रहिबे भगवान। अइसे उही भोले बाबा ला माँ पार्वती जेन हे निवेदन करिस, सियनहा निवेदन का करिस कि जेन तुम राम राम जपते रहिथव स्वामी, ओखरे कथा ला मोला सुनना हे। त बर के खाल्हे म बइठ के डेरी पार, डेरी पार दाई गिरजा ल बइठार के, अर्थात माँ पार्वती ल बइठार के इही कथा ल कहत हे। कथा आथे त असकट लगथे का दाई? हाँ? नहीं महतारी हो, असकट नहीं लगना चाहिए, है ना? काबर के एक बार जतका झन बइठे हो ना, अपन सम्मान में एक बार जोरदार ताली बजाओ। बोल सिया रामचंद्र की जय हो। इही ह सुख हे दाई, इही जगह ला संत समाज कहिथे, अउ सुख के धाम कहिथे इही जगह ला। बाकी जगह सुख मिलने वाला नहीं है। ए पंडाल के ऊपर जाता फेर काम के चर्चा चालू हो जाथे। ए जगह म सिर्फ वो परमात्मा के चर्चा चालू हे अउ वहाँ परमात्मा के प्रति ध्यान हे। कुंभकर्ण जेन हे, बहुत समझाइस कहिथे सियनहा, एक खाल्हे डहर निकल गे हे। कुंभकर्ण भले जइसे भी रहिस, लेकिन अपन भइया ला बहुत समझाइस कि भइया, तैं गलती कर डरे हस, स्वयं माँ जगदम्बिका ला हर के लान ले हस। त रावण ह खिसिया गे, "वाह, तोला मोर पार लड़ही कि मैं उठा हूँ, 6-6 महीना ले सुते रहिथस। अउ लड़ना हे त भई सोझ बाय लड़।" तब कुंभकर्ण जेन हे, दुनिया मोला उंगली उठाही, अपन भइया पार नइ लड़हूं त धिक्कार हो जाही कि भाई अस मोर। लेकिन मोर काम बताए के रहिस बड़े भइया, ये भाव के साथ में कुंभकर्ण जेन हे युद्ध करे बर गइस। अउ आजो काल काहे कुंभकर्ण हे गा, भले नइ दिखय, मुंह में राम राम, बगल में छुरी। हाँ, बड़ा खतरनाक दुनिया हे दाई हो। लेकिन सच्चा बात, सार्थक बात, भगवान के कथा सुनना हे, भगवान के कथा ला चिंतन मनन रोज करना हे। आखिरी में कथा नइ आवय त राम राम रटते रहो। काबर ये कलयुग घोर कलयुग में सिर्फ नाम ही हमला तार सकथे, उबार सकथे। कुंभकर्ण जेन हे, भोले बाबा बताथे कि हे पार्वती, कुंभकर्ण अइसन अधर्मी पापी ल प्रभु मोर राम जेन हे तार दिस। काबर निशिचर अधम मलाकर ताहि दीन्ह निज धाम, गिरिजा ते नर मंदमती जे न भजही श्री राम। अब आथे कुंभकर्ण अइसन ला मोर प्रभु अतका दयालु, जेन ओखर संग झगरा करिस। आजो काल झगरा होथे नहीं दाई, परोसी परोसी डहर कचरा ल फेंक देथे, झगरा होथे। तुंहर गांव डहर गोबर बिनथे धन नहीं, त वो गोबर ला मैं देखे हंव बहिनी, वो गोबर ला मैं देखे हंव बहिनी, अइसे कोई घला झगरा होथे। लेकिन प्रभु अतका दयालु हे, प्रभु राम जेन हे, कोई दुश्मनी के भाव नहीं रखिस। कुंभकर्ण ल घला तारिस उबारिस। उही भोले बाबा कहत हे, जेन मनुष्य बुद्धिहीन हो जही, ना भजही श्री राम। श्री राम ल नहीं भजत हे ना, धिक्कार हे वो मनुष्य ल। राम राम तो कहि सकथे ना दाई, आथे नहीं राम राम कहे ले? आथे वो, ले कहि। ओ नइ आय, नइ कहत हो तेखर सेती। उल्टा नाम जपत जग जाने, वाल्मीकि गए भय ब्रह्म ज्ञानी। उल्टा नाम जपे हे तेनो ल तारे हे दाई। वाल्मीकि संत महंत मन बताथे, सियनहा मन बताथे, उल्टा नाम जपे, ओला राम कहे नइ आत रही डौकी दाई। राम कहि तो कहे नारद जी हे ना, तो वो मरा कहे, मरा। नारद जी जेन हे बार बार वो निवेदन करथे कि तैं मरा मरा कहिते रह कहिके। तब जब मरा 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 राम, ये दे दाई, आगे ना राम के नाम। ये भाव के साथ में अतका दयालु। अच्छा, हम जीवन जियत हन मनखे जोनी मा हन दाई, इहाँ के सुख हमरे बर ए अउ दुख घला हमरे बर ए। सुख ल खुशी हो भोग लेथन, लेकिन जब दुख के पारी आथे ना, त हमर मन के कहीं न कहीं भाव जेन हे भगवान के ओर उठे ल धरथे। का करबे बहिनी, भगवान हमला नइ चिन्ही, अतका दुख तकलीफ देवत भगवान कोनो ल झन दय। उही सेती मैं एक लोटा गंगा जल नइ चघांव, अइसे घला कहे ल धर लेथे दाई माई मन। त सुख ल हमरे बर बनाए हे अउ दुख ल घला हमरे बर बनाए हे। सुख दुख ह ये धरती लोक के आदर दाई। जइसे मोटरसाइकिल ह एक चक्का म नइ चले, दू पहिया हे। मोटरसाइकिल में दो पहिया रही तभे चलही, ओइसने मनखे जोनी जेन हे, सुख अउ दुख ल दोनों ल भोगही तभे चलही। ईल भोले बाबा कहाथे के हे पार्वती, अतका सुग्घर धरती मनखे लोक हे। अब इही लोक ल पाए बर बड़े-बड़े देवता मन घला तरसे हे। सियान मन बताथे, मनखे अस रे बाबू, बने रहि ले, बने रहि जा। हाँ, काबर के मनखे जोनी पाए बर बड़े-बड़े देवता मन घला तरसथे कहिथे। त इही सत्संग करे बर तरसथे। बाकी जगह सत्संग नहीं होय, हमर भूलोक के छोड़। ये भाव के साथ में बाबा जी बताते हैं, फिर अउ का कहिथे, आओ एक भजन के बाद सुनबो। इही कड़ी में हमार परम स्नेही स्वर्गीय पुसऊ राम बड़े भैया की स्मृति में 21 रुपए के श्रद्धा सुमन समर्पित हो हे। बोली खल कुटुंब परिवार की जय।